हे, नहीं पात हे, काबर कि सब ला चाहिए सरकारी नौकरी, चाहे वो रहे इतुर मुंह के छोकरी। वही बाथरूम जाना का है। त आदाब पदाब, जय जोहार, सत श्री अकाल। ए दे न्यूज में आप सबके स्वागत है। ठीक है, चल जल्दी से आ। हाँ। एक तरफ सरकारी नौकरी वाला मन से सब रिश्ता जोड़ होत हे, अउ एक तरफ पढ़े लिखे बेरोजगार मन चोर होत हे। त यही मुद्दा ऊपर बहस करे बर हमर संग आए हे सरकारी नौकरी वाला, प्राइवेट नौकरी वाला, अउ हमर किसान भाई, अउ हमर सब ला खास आदमी, हमर बीच के हमर बेरोजगार भाई। त आवा, बातचीत करथन ओमन से। त आप बतावा कि आप ला सरकारी नौकरी के वजह से लइका खोजई म का का लाभ मिले? देखा तो, लइका खोजे जहा त सरकारी नौकरी के लाभ ये मिलथे कि तुहर मुंह कसनो रहा, चाहे तू विकलांग रहा, कनवा रहा, खोरवा रहा, चाहे दरवा रहा, कोई फरक नहीं पड़े। बस तुहर माथा म सरकारी नौकरी के ठप्पा लगे होना चाहिए। तहाँ ला ना तू कतको घर म पेल देवा ना, कतको सुंदर टूरी ऊपर उंगली रख देवा, ओमन मरे मरे हाँ करे। तू एक घा पेला ना, सरकारी नौकरी वाला कक जाने, तहाँ ला चट मंगनी पट दे हा। यही सब लाभ मन हे। हाँ, तुहर बात म तो दम हे, लेकिन तुहर सरकारी नौकरी के वजह से प्राइवेट नौकरी वाला मन ऊपर का प्रभाव पड़त हे? आवा एक बार ओहू ला सुनथन। प्रभाव तो अतना पड़त हे हो कि तुहला बताहा ना, त तुहर आंसू ह पेशाब बन जाही। साला कढ़ी साग खात इसने खट्टा हो जाही कि तुहर आंसू पेशाब बन जाही जाना। अब देखा, काकरो घर सगा पहुना जात हन, त नौकरी वाला हन कहत हन, तब तो ठीक है। अगर गलती से भी प्राइवेट नौकरी वाला हन कह डारत हन, त हाथ म देहे चाय ला लूट लेथे हो। अरे, तुमन के नसीब म तो चाय घलो हे, हम किसान बेटा के नसीब म तो चाय घलो नहीं है। ठीक है, सुंदर मांदर टूरी मन सरकारी नौकरी वाला खोजत हे, लेकिन साला ले कोचई नेर्रा कस मुंह, जिमी कांदा कस मुंह, भोंकी कस मुंह अउ टेटका कस मुंह के टूरी मन घलो सरकारी नौकरी वाला खोजत हे। एकदम सही कहा, ये चीज के मैं भी शिकार हो चुका। वो वैवाहिक ग्रुप नहीं हे, तेमा लड़की देखा, तो चरिया मुंह के लड़की मन के रिक्वायरमेंट ला देखबे ना, दिमाग खराब, आउट दिमाग एकदम। का लिखथे? नो स्मोकिंग, नो ड्रिंकिंग, संस्कारी अउ घर को संभालने वाला, रिश्तों को कदर करने वाला, अउ ओनली सरकारी नौकरी वाला। नहीं त बाकी जो बेरोजगार है, किसान है, प्राइवेट नौकरी वाला है, ते मन हमन चोदू हन। सही बता। अरे, सब के जड़ तो सरकारी नौकरी है। त कर ना नौकरी। हाँ, खा के लाड़ू है, सरकारी नौकरी है तो। हाँ, त मेहनत कर ना। हाँ, तहन तो हमन मेहनतेच नहीं करन। त मेहनत के साथ पढ़ाई घलो कर रहे थे ना, ता तो। देखा, तुमन शांति से बात करो, मोला शांति पसंद। अरे यार, वो तो मोला पसंद है, वो तरिया पार वाली गोंदी शांति ना। अरे, वो वाला शांति नहीं, साइलेंट वाला शांति, साइलेंट। हाँ, वही तो, साइलेंट तो है, वो आवाज इतनी है, गोंदी है। हाँ, गोंदी है, लेकिन चल, वो वाला शांति नहीं है। चल, छोड़ भाई के मुद्दा ल मत भटका। देख, सरकारी वाला तो हर क्षेत्र में तोरे दबदबा रखबे, तुमो नहीं बना ना। कुछ हमू मन बर छोड़, नहीं तो ये तोला बहुत महंगा पड़ी, मैं साफ कर। अरे, त ऐसे वैसे नहीं लगे हन, हमर अंदर काबिलियत है, तब जाके सरकारी नौकरी में लगे हैं। खाए के लाडू है का? नहीं, तुमन नहीं लग जाता। हाँ, काबिलियत है, ओकर मतलब के ता, हाँ, हमन के मा काबिलियतेच नहीं है का? ये गलत है। देख, हमू मन काबिल आदमी हन, अगर तय नहीं समझ ले, मतलब तोरेच बात नहीं है, सरकारी नौकरी वाला मन नहीं समझ ले, त एक, दो, तीन, चार, चार क्षेत्र के मार तुमन ला परही न, त अपने आप सुधर जा। तेकर बा कुछ तुहू मन संभल के रहा, हमू मन के बना। नहीं तो का कर लेबे, का कर लेबे? का करे? साले, मार साले।